जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे अपन चैनल नेहा छोटू साहू में। अभी जावत हन संगवारी हमन मंदिर, और देखो मैं ग्रीन साड़ी पहने हूँ अभी सावन में, ग्रीन चूड़ी भी पहन डले हूँ एदे। और ये तरफ लड्डू अउ ये जावत हे दोनों झन। ये रे, ये दे आगे हमन मंदिर। खड़े हो, खड़े हो। जय भगवान। चल खड़े हो, खड़े हो। हर महादेव। खड़े हो, खड़े हो। संगवारी हो, ये तीनों पीछे में ना गणेश जी और पार्वती माता और कार्तिक भगवान जी के मूर्ति ला कल स्थापना करिस हेबे। लड्डू नाचत हे मस्त। हाँ, उसका भी जय करो, जय जय करते हैं, जय जय। हाँ, हाँ। जल चढ़ात हे। खुश हो गए हे आके मंदिर में। श्री, क्या करे बेटी, मजा आ रहे है? हाँ, तू हर हर महादेव नहीं कर रही है बेटी, हर हर महादेव कर तो। श्री, हर हर महादेव। हाँ, वेरी गुड, हर हर महादेव। अरे, घंटी बजा रही है, घंटी बजा। चलो, चलो। कोन हस ते? पहचानत नहीं हो। मारू नहीं तो लाई। के साल के महीना बाद में देखा तो तोला ऐसे हो गए। हाँ, छट्ठी के देखे, हाँ। माल घुमाए बर लात हूँ। ए दिया है संगवारी हो, जेन जेन ला चाहिए रही आदिवासी वाला छत्तीसगढ़ी वेशभूषा पोशाक। नहीं दिखाओ, नहीं दिखाओ। त ए दे संपर्क कर सकथो आप मन ह, मैं पोस्टर में मतलब नंबर वगैरह दिखा दूँ, एमे ऐड कर दूँ। लड़का नहीं है? ए मोर संगवारी है, संगवारी हो। के साल ले बिछड़ के रहे ना मन, आज मुलाकात होथे। ये देख, पानी बॉटल है का? ए दे, ए मन ला हमन बनान संगवारी हो। ए दे, इसने अभी घर बैठे काम मिले हे, तो एला भी बनाए हन हमन ह। ए दे, मस्त। दे, ए दे, ठीक है का? मोती, मोती। कैसे मोती? छोटे छोटे वाला दे रहे हो ना? एकदम छोटे दाना वाला? 50 पैसा वाला रूह वाले में दे। चलो, फोटो दिखा। हाँ। एदे, एदे काय कथे? ए गलम सूता। सूता। सूता हे एदे। पहुंची। एकर भी खोल खोल के दिखा तो वीडियो में पूरा ही दई। हाँ, बाद में खोलबो ना, एला इसने बना सब। ए कमरबंद। अरे गोड़ में पहिना ले सांटी हे। अच्छा, हाँ, सांटी। सब्बो सामान मिलथे संगवारी हो, जेन जेन ला चाहिए रही ना, कांटेक्ट कर सकथो अपन। कलरफुल मोती, हाँ, हावे। यहाँ मिलथे सब सामान वगैरह ह, आप मन ला। नंबर भी मेंशन हे दे। अउ संगवारी दिखात हे एक झन, ए दे, एकर पोस्टर टंगा, एकर हे पुतला टंगा हे। हमर काम मिले हे, जेन सब झन आज छुट्टी हे ना, त सब झन मिल के करत हे ना श्री, श्री घलोक करत हे। ए दे, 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 रहा, रहा ना बेटी। ए दे, लड्डू के पापा हे, लड्डू के दादी हे, अउ पापा, पापा घलोक लगे हे काबर। बहुत सारा बने हे। देखो, ए दे, बहुत सारा बन गे हे। ए दे, माँ ह अउ बनाते अच्छे, एकर अउ बन गे हे। के ठोक के ऑर्डर हे? 20 ठोक के हे। ये फिनिशिंग करइया हे। फिनिशिंग करके देथे, माँ बनात जाथे अउ पापा रस्सी काट के देत जाथे। अभी घर के सब काम बुता चोरो वोरो ऐसे पड़े हे कबाड़ खाना। एदे पुचकी ला छत्तीसगढ़ी वेशभूषा में तैयार करत हन हमन ह। माथा पट्टी रखे हे एदे। थोड़ा सा ऊपर कर दे। हाँ। अभी तैयार करत हन छेटकी ला, फोटो शूट करही एकर अभी, है ना बुच्चू? ये, चल तो नाच, नाच। बाल नहीं हो। ये वाला हरे का? आएगी ना, आप देखिए। कतका लगाऊँ या एरिया? ये हाथ बड़े होइया है, बंधा बांधो या पीछे साइड? पीछे से बांध देते हैं। ज्यादा मत करबे, एला मैं ढीला बांधे हूँ, ज्यादा टाइट नहीं बांधे। खड़े रह, खड़े रह ना, कुछ नहीं, पाछू से सब कुछ। अपना ठीक है। थोड़ा सा टाइट कर दो। तो पुचकी के फाइनल लुक रेडी होगिस। पुचू का इधर देख ना पुचकी, ये दे, यहाँ लइका मन के घलो के पर बहिनी ल देखे, काय का पहिन ले मोर दीदी की देखा थे। आ जा बेटी, चला। ए दे, एकदम अब एती आ ना, हाँ करा, हाँ करा। एकर फोटो शूट होही। लास्ट में जा, वहाँ पास जा। हाँ, महेश कुमार बताएगा, बोली उसी में। तो हमर वीडियो कैसे लागिस, आप मन ला कमेंट करके बताहू। अउ ए दे, यहाँ मिलथे संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहे ना, नंबर वगैरह ऐड कर दूँ मैं, ऐसे करके। ए दे, आ खा से, है ना लड्डू? ये दे। तो अभी हमन चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।